तन दुकानिया पे जाके बिस्कुट मिक्सचर ले लाओ तो बबुआ हित नताओ तरह से का हो बड़ा कुर्सी उर्सी लगावत रह लइका के बियाह कर तरह का लइका देखेलावत तरह से बताओ है पागल नु बा एगरी भात भातवारी के दिन आइल बा हम लइका देखै है सो माने दलमोटो बिस्कुट मंगावत तरह कुर्सियो लगावत तरह हमरा के पागल कहत रह अब आग बुरबो के को खास मेहमान नु बतरे वो सही लगइले बनी ओइसन कौन मेहमान आवत रे कहिया दलनिया में ना बैठी जा बहरी कुर्सी लगावत रह ते पटीदार आवे तोरा से ना बताई तब कोनो नौकरी उकरी लगावत का लइका के दलाल बोले बड़ जो न ते अपन काम कर काहे हमरा के डिस्टर्ब कइले बड़ी अब तो हम जइबे ना करब देखत नहीं कौन खास तार मेहमान आवत था सारा पटीदार देखो जोर कुला के लगही बैठ कुले बुझाते नहीं कि अब कैसे काम हो। हां हेलो ए महाराज पानी के का फेरम परल बनी ओजे गड़िया खड़ा क के आ जाई जाई का हो हम लिया के आई तू का जीबो जलन थमे त भगला कि ना अपना घर रे का जी ए महाराज आई ना हमर द्वारा नहीं देखले रुक जाई तब होई जे एगो लइका के भेजतनी जो तरह एगो दुर्गा जी का आदमी खड़ा बले ले आओ ठीक बारू का लेके आवत नहीं हम बताओ तो नहीं कोनो गांजा दारू बेचेला बोलैले बा का रे का हो तोहरे के जोखन जी भेजल बने। हां रहुए हई हां चल आई तबे जे घर आई हां चल चल बड़ा जोखन जादू तो किया तो सक लगले बड़ा का करे रहुआ हम एजेंट हई बबुआ चलो ना उजे बता देम बड़ी तार लोग के गांव में आवे के दिक्कत बा बबुआ ई त जोखन जी के बात रहल ए से हम आगु नहीं है ना त ना आईती आई आई सर आई बड़ा देरी क देनी आवे में ए महाराज रउआ गांव में रोड रास्ता बा आवे में बड़ी कष्ट बा यही कुल चीज के चलते तो हम रउआ संग संबंध बनौले बानी कि जैसे निकल के हम जाके शहर सिटी में बस जाई रउआ हमरा पे भरोसा राखी हम ही रउआ के उबारम आई आई बैठ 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 बबुआ तनी पानी ले कहिए तो ए छोड़ी महाराज पानी पिए के बाजार पानी पनीर के दिन बजाए के बा जल्दी आई बैठी अपन काम कर लियो पहले। हां देखी है रउआ के पूरा स्कीम हम समझावत नहीं रउआ 100 रुपया जमा करम 60 दिन में पैसा डबल हो जाए माने हम 5 रुपया जमा करब तो 60 दिन के बाद 10 रुपया हो जाए। ए महाराज रउआ कम काहे बोलत नहीं मान ली कि रउआ 10,000 जमा कइनी तो 60 दिन में 20,000 हो जाए। ओ माने हम 1 लाख जमा करब तो 60 दिन के बाद 2 लाख हो जाए। बड़ा जल्दी 5 रुपए से शुरू करके 2 लाख पे पहुंच गेले सर ए सर हमरो करवा ना देही में ना सीट फुल हो गइल बा यहाँ के अपन प्रेमी आदमी है यही से यहाँ का खातिर बचा के रखले बनी। ए सर देख ली कुछ ले दे के हो जाए तो ए महाराज बड़ा बुर्बक आदमी बनी हमरा के दलाल बुझल बनी का हम बहुत इज्जतदार आदमी है जाना है एगो आदमी द्वार पे निमन देख लेलो तो का कोगा लेखा घेर लेबल बा अच्छा इत ढेर तेज बनता रह 60 दिन बाद हम तार से मिलम भगवान कर सुही एजेंट तार पैसा लेके भागी जाओ ली सर है धरी गिनले गुथले 1 लाख बा एकरा के चुपके से जमा कर दे। हाँ ठीक बा रउआ के गोते पट्टीदार के बतलाई मत हम 60 दिन बाद रउआ द्वार पे आई हम जाता नहीं पानी पनिहर के दिन बा सर सकरा चौक जाए। ठीक है बा तुम निकल ली। हेलो का भइलो काहे घोच लेखा बैठल बड़ ए बबुआ गुले तनी है ना का हो गेलो हम ना ओ दिन आई रहे तो हमार फोने नहीं उठाओ तनी अपना मोबाइल लिया से लगाओ ना हौ हां बबुआ उ है 1 लाख रुपया हमर लेके भाग गइल तब बढ़िया भइल बा हमार मोबाइल रिचार्ज नहीं हम जात नहीं